खुशी मामा ये तो खुशी मामा राति रे सोनांती केमिति चाहुचंती 12:30 राति हेलाणी शोइबा पाई भी मन होउनी खुशी मामा को राति सारा खेल करिए बद्धे खुशी मामा हाय कर दियो हाय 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 कर दियो मामा हाय मत लिदो नागुनी नहीं खुशी मामा এই কথা কହୁଛ नहीं मामा जदि बंचेबु तो मते बंचा तांको नुह काहे कि ना मो पई ए 7 दिन केवल 7 वर्ष 7 जन्म बळी बीती गला बुझी हे मुरलीधारी तांको छाड़ तांको कथा सुनिबनी तमे मते ही बंचे दियो ए दुखिनी को बंचे दियो दुखिनी कि हंसा कुछ रात सोइबे त खाली हंसु जति गेलु देखो देखो हम झियो केमती हंसुची देखो ये बाबा